किस बात पे? तने ना बेरा किस बात पे? के कर दिया मन्ने? क्यों आया मेरे पाछे? जा, कर ले उस सुमन तै बात। तू पागल, बहू है मेरी। कौन सुमन, किसकी सुमन है? जिससे बात करण लाग रहा था फोन पे, एक एक घंटा बतलाए जा छात पे बैठ के। किसे तै कोनी बतलांदा मैं, तू भूल गई वे बात? उस दिन तेरे माँ बाबू तै के कही थी? माए। हाँ रे। 20 तारीख आण लाग रही है। अरे 20 तारीख तो हर महीना आण लाग रही है, इब के न्यारी आवेगी? हाँ, न्यारी आओगी माँ, या फिर भी स्पेशल है। तुम समझी कोनी, स्पेशल क्यूकर है रे? बता दे रे आर्यन। थारी एनिवर्सरी है माँ। 25वीं एनिवर्सरी है। के कह्या करो? Silver anniversary. Silver होएगा ना गोल्डन? Silver, silver. अच्छा, अच्छा, सिल्वर है माँ। हाँ, सिल्वर है माँ। एक बुढ़ापा में म्हारी के एनिवर्सरी बनाओगे? 24 साल का तो मेरा छोरा हो गया। क्यों रे छोरा, कै साल का हो गया? मेरी याद में तो 24 का होया सै। माँ, 24 का कोनी होया हूँ, 11वां महीना होगा नवंबर, जिब पूरा 24 का होऊंगा। तो 2 महीना की के हुआ सै फिर? ले बोल, 2 महीना ही का है, एक दिन ऊपर नीचा हो जा ना तो भी कागजां में गलती हो जा है। छोड़ो ना इन बातां ने, थम माँ की एनिवर्सरी की तैयारी करो। देखे ना, इन बालकां के के नए चोचले चालेंगे, एनिवर्सरी बनावेंगे बुढ़ापा में, लोग हंसेंगे, मजा लेवेंगे। मजा नहीं, मजाक बनावेंगे। अर बालकां ने मना लेण दे, के इसमें थारे के दिक्कत है? तू भी केक खा लिए। ठीक सै, बजाओ भाई बाजा खूब। हाँ, तो तेरे के दिक्कत है, जो किमे करें, करण दे इनने। मेरा सूट सिमवा। तेरे सूट की लाग रही है? अच्छा, एनिवर्सरी बनाएंगे तो नए तो सूट पहर कित जागी बुढ़ापा में सूट पहर के? बालक तो इतनी खुशी मना रे, अरे यो न्यू कह कित जागी। अब बाबू, 1000 रुपया एक सूट सिमवा लेगी तो क्या हो जाएगा? मैं नाट्या हूँ के? ईब ताई सिमाए जब तो पहर रही है यार। फरमाओ। मैं न्यू कहूँ थी, माँ बाबू ने कितना कुछ करया आज ताईं अपणे खातर। अर इब उनकी 25वीं सालगिरह आवे है, कुछ तड़कता फड़कता करां। ये बात तो ठीक है। तो क्या करना चाहिए, बता? बात तो वैसे मैं सारी ठीक कहा करूँ, पर आपके पल्ले ही ना पड़ती। पल्ले तेरी बात पड़े है, और किसी की तो समझ में ना आंदी। इस फ्लर्टिंग ने तो रहण दो सारी जगह, और जो मैंने कही है ना, उस पे ध्यान दो। नैन मटक्की भी तू ही कर रही थी बाहर। मैं कर रही थी? ना, पड़ोसी कर रहे थे। झूठ मत बोला करो सारी हाण। हाँ, मैं बोलूँ था झूठ। ठीक सै तो आज तै हम सेविंग करण लाग जावेंगे माँ बाबू खातर। और मैं न्यू सोचूं, इबकी बार माँ ने सोने का मंगलसूत्र दे द्यां। हाँ, दे देंगे, क्या दिक्कत है? पर एक काम करना पड़ेगा। मन्ने जोड़ रखे किमे रुपये, तो मैं तेरे खाते में गेर दूंगा। तने बेरा तो है यार, किते बाहर ना जाऊं, ये यार दोस्त कोन छोड़ते फिर उन्हें। या बात तो मैं बिना सेविंग के भी कहा करती। आप धोरै रुपये ना डटते, मेरे में गेर दिया करो सारे रुपये। दो, पहले तो फोन दो अपना। फोन चार्जिंग में लग रहा है, बाद में दे दूंगा। ठीक सै, सारे रुपये गेर दियो, मैं भी धीरे धीरे। इब तो है, महीना पड़ा है ना? हाँ, 20 एक दिन तो पड़े हैं ही। फिर कर लेंगे सारा काम आराम से। इबकी बार तो माँ राजी हो जाएगी कति। थमने बेरा है, मैं जब बचपन में थी ना, मैं मेरी मम्मी खातर न्यू सोचा करती, इनकी एनिवर्सरी आवे, इनके खातर के कर दूं। अर इब देखो, आपां ने इतना बड़ा मौका मिला है उन्हें खुश करने का। एक बात और बताऊं तेरे ते? इन्ने आज तक अपनी एनिवर्सरी पर केक भी कोन काटा है। हैं? हाँ। ठीक है, तो इबकी बार केक, गुब्बारे, हाँ। गिफ्ट, सब कुछ। Plus DJ. DJ, ठीक है, माँ ने नचावेंगे। हाँ, बाबू ने भी, माँ ने भी। ठीक है। दोनों ने। दोबारा ब्याह करवा दे इबकी बार इनका। हाँ, यो घणा हो जाएगा। ठीक सै तो चलो। देख के दिमाग खराब कर रखा बिना ही बात के सारे। मारेगी के, बावली हो रही है? नहीं, सुत्ता ही रहेगा सारी जिंदगी, हैं? काम कोनी करना किमे? अरे तो हफ्ता में एक छुट्टी होवे, उस दिन तो नींद पूरी कर लेने दिया कर कम तै कम। तो या छुट्टी थारे तै न्यू कोन दे राखी अक थम दिन रात सोए जाओ बैठे हुए, घर में काम भी होया करे। तो फिर के सारे घर के काम मैं करूं? और न्यू बता, जब मैं पड़ जाऊं और जब मेरे चोट लाग जा और जिब रे इस तरह गेरा हूं, कित्ते लागो चाहे तेरे वहां मैं। फिर के गलत कर दिया मन्ने? के गलत कर दिया? मैं सोऊं रात के, तड़की के 9-9 बजे तक सोण दोगे? लुगाई है तो टाइम तै उठना हो। हाँ, यो लुगाई लुगाई का धप्पा मार रखा तमने। अक लुगाई उठेगी टाइम ते। थारा जद जी करे थम वो काम करो। एक तो पूरा दिन ऑफिस की भड़क रहो है, ऊपर तै तू और तड़के पहली रेडी है। म्हारे ना भड़क रहती, थम तो ऑफिस में एसी में जाकर बैठ जाओ, हम तो चूल्हा पर रोटी बनावे हैं, म्हारा देख के हाल होंदा होगा। तो कागज चीरण लाग जा, रोटी क्यां तै बनाओ फिर? रोटी बनाओ। बहस ना करो मेरी गेल, ठीक? एक तो उस पर फोन कर दो। किसकने? अरे वो टूटी खराब हो रही है रसोई की। बस इतनी सी बात थी, इसे बात खातर जगाया हुआ। सिलेंडर बुक करवा दो, वो लियाओ जाके बुक, तो मैंने करके देख लिया, कोनी होवे। मान गया रे भागवान धंदो, इतने छोटे छोटे काम है रे, तू फोन के ऊपर होण आले काम है, सो जाण दे रात पूण घंटा, और के जुल्म हो गए थे। जद मैं मर जाएंगी ना, तसल्ली तै पैर पसार कर रखिए सारी जिंदगी। शुभ शुभ कोई बोल ले। कोनी आट तन्ने टोकण। शुभ शुभ बोल ले, तू मर जाए तो कोई कोनी मेरा, कौन सा इस अच्छा, जे इतनी टेंशन होती ना, तो दो घड़ी मेरे धोरे बैठते, बात करते, लेकिन ना, बस सुआ लो, खाट बिछा दो, उरे पलंग गेर दूं ऊपर। तड़के पाछे एक काम करूंगा, ऑफिस में जाण की टाल करूंगा और 24 घंटे तेरे धोरे बैठा रहूंगा, फिर राजी है तू? के चाहो हो? ना के चाहो हो? वो मनीषा धोरे भेज दूं तमने? के बोलण लाग रही यार, वा चाचा की छोरी है। बकवास ना करो, वा जोण सी ऑफिस में है, वा चाचा की छोरी है। अरे तो फिर ऑफिस में तो यार काम करे है। हाँ। ठीक है। उसकी गेला तो फोन आवेगा ना, "हाँ मैडम जी, हाँ बोलिए, कौन सी फाइल रेडी करनी है?" "ओ मैडम, ऑफ कोर्स हो जाएगी, टेंशन मत लो, ये रो।" इन छोटी छोटी बातां ने घणी ना बढ़ाया कर। अरे नू बता, इब उसने गाल दे के बोलूं यार, ऑफिस मेरे ते भी कदे मैडम बोल दिया करे। ठीक है मैडम जी। हाँ, सिलेंडर भरवा लाओ जी। बावली ना हो जी सिलेंडर के पीछे। हाँ, ना फिर मेरे पास तो चूल्हे पर रोटी कोनी पके, सारा दिन बैठे रहियो भूखे। हाँ, सिलेंडर तो कल ही खत्म होया, उस तै पहली नरी ना तू चूल्हा बनाया करदी। यार भगवान है, कौन से उस पर खड़ी थी मैं कुरड़ी पे, मेरे मत्थे यो लिखा था। हाँ, जो इतना सुथरा छोरा मिला तन्ने। ओहो, सुथरा। तेरा ब्याह तो उस मनीषा गेल होना चाहिए था, जिसकी एक टांग नीचे और एक बांह ऊपर। देख स्याणी, कितना ही जोर लगा ले, ब्याह तो एक के बो होया करे, और वो अपना लिया हो। हाँ, और फिर उस लुगाई ने इस तरह इग्नोर कर दो, अक जणू किमे है ही कोनी थारी। अरे मेरी तो सब किमे तू है भागवान, कंधी हो तो तेरी आरती तारूं। तार लो, जिस दिन तमने मेरी आरती तार ली ना, भगवान की कसम, मैं जिंदे जी स्वर्ग में चली जाऊंगी। यो काम है, तू राजी पां पकड़वा की? कोनी राजी मैं पां पकड़वा का। मान गया रे, ले मैं ले चालूं, दुखी हो जाएगी तू। इसने ले जाओ और सिलेंडर भरवा लाओ और उसने बुला दो तौली, और टूटी ठीक कर देगा, बर्तन पड़े हैं नहीं सारे रसोई में। ठीक सै, सारा काम कर दूंगा, पर तू नू ए प्यार तै बोल्या कर, घणी अच्छी लागे, तेरी कसम यार ले। पानी मरवा लो कितना ही। अरे तो ये कित जाऊं पानी मारने? सैनी, वो मेरी हिसाब की कापी ल्या दे, उसके बृजपाल के किल्ले बिके हैं। कौन सी कापी ल्या दूं? जिसमें हिसाब लिख्या करे, वा कापी ल्याणी है। हाय, यो माणस देख, तन्ने मेरे तै आज तक ना बताई, अक मेरी कापी ढूंढ दे अर वा ल्या दे, इब तन्ने बहुत बता दी। सारे भेद लुगाइयां ना दिया करें, लुगाइयां का काम है ना, करे, उड़े ताईं अच्छा रहे, बाहर का मैं अपना आप संभाल लूंगा। ये लुगाई नै गाड्डा गरड़ाया सै तेरा, ठीक सै ना, लुगाई बिना तो अधूरा था। तो जब तै मैं कहण लाग रहा हूँ, मेरी हिसाब की कापी ला दे, किमे पैसे लिकड़ते होंगे तो ला के थारी हथेली पे धर दूंगा, मैं किते खा के ना जांदा। खा के ना जाऊं तो बता भी दिया कर, मन्ने भी कितना हिसाब किताब का बेरा पाटा है। तो इब बताण लाग रहा हूँ, इब ला दे। ला दे। सारी हाण नू चढ़ चढ़ करे जागी। किमे भी काम बता दे, सारी हाण कचर पचर, कचर पचर करे जागी। एक कापी कही थी, वा ना ल्याई गई इसते। हर काम में नार कुचर करनी, अपना काम कद्दे सही नहीं करे। मन्ने ना पाई, यो कागज धरया। हाँ, यो ही तो था। तन्ने भी कती हो। तो स्याणा बता देवे, तो मैं पजल ना हूँ। देख, ज्यादा टेंशन ले मत, घर ने संभाल ले, बाहर मैं अपना आप संभाल लूंगा। घर का काम तो मैं संभाले रही सूं, और बाहर का तू संभाल रहा है। मैं तो सिर्फ एक बात कहना चाहूँ सूं, कोई भी चीज हो, मन्ने तू बता दिया कर, थोड़ा मन्ने भी सबर सा हो जावे। ले भाई, पूरी उम्र होगी कमांदे कमांदे इस घर में, इसने नू नहीं बेरा के सामान कड़े धरया है ना, बस। तो धरण के ठिकाणे होया करे, बक्से के ऊपर की तू टांड पर चढ़्या करे, उसका मैं फूक रहा किया। वा भी तन्ने धरी होगी। हाँ, तेरे तो सदा ये डायलॉग रहे, धर देगा खुद और नाम मेरा ले देवेगा, हैं, कसूर खुद करेगा और नाम मेरा लेवेगा। सैनी, जो भी सामान ल्याऊं मैं बाहर तै घर ने धरण खातर, कापी हो, किताब हो, कोई एफिडेविट हो, सारे तेरे तै ल्या के दूं हूँ। ले सैनी धर दे, खुद धर के भूल जा है, मेरे पर आरोप मत लगावे। ये फौज के डायलॉग फौज में छोड़्या हम था, ये उरा ना ल्या भाई। यो जब भाई तक वहाँ है, अब फौज ने तो बढ़िया बढ़िया दिमाग चाट लिया और फिर म्हारे धोरे पागल करके छोड़ दिया। ना, फौजी आदमी ना होते। हाँ। फौजी तो वो डांगर हो हैं, उनने के ज्ञान हो है कुछ? घर ना आने के बाद में तो डांगर हो सो। हाँ, घर नै आया पीछे उन किल्लां नै और कोई संभालै है, यो फौजी संभाल रहा है। ये मेरी करामात सै, ये संभाले होड़ मेरे हैं। अर इब घर नै आणे के बाद में थम न्यू कहो ना, मैं न्यू करूँ, मैं न्यू करूँ, थारे ऊपर छोड़ दी बात है। हाँ, तू ही चलाओ कसोले। चला लिए भतेरे, इब कोन मैं जाऊँ हूँ, उस पे किमे मिलेगा तो ले आऊँ हूँ मैं। मिलेगा क्यों ना? हाँ। भर के ल्याइए झोला। माए, ए माँ। हाँ बेटा। आड़े बैठी है के? मैं न्यू ड्यूटी पे जाऊँ हूँ, वो तिलक कर दे। ए बेटा, मैं नहा कोन्या रही। ले, मैं रजनी पै कढ़वा दिए। ए रजनी, रजनी। हाँ माँ, के हो गया? ए बेटा, ये ड्यूटी पे जा है, इसका टिक्का काट दिए, मैं नहाई कोन्या। अर जब मैं बिना बूझे चल जाऊँ ना माँ, 10 डांट मारै तू मेरे ऊपर। नहाई तो मैं भी कोनी। चल कोई ना। लो। बस बेटा, ले, फुटकार दिया, आशीर्वाद दे दिया माँ ने। ठीक सै माँ। आराम तै जाइयो और जाके फोन कर दियो। पूछ दिए, फोन कर दूंगा। किमे लेके आणा के आंदे आणी? किमे कोनी लाणा, जे लाणा होगा तो फोन कर दूंगी मैं। ठीक सै तो। ए माँ, खामखा की भड़क ना लिया कर तू। तन्ने बेरा है, तेरा बेटा पूजा पाठ करके जाया करे, तिलक तै कुछ कोनी होंदा। बेटा, यो बचपन तै ए टीका कढ़वावता आवै सै, इसकी आदत बणी होड़ सै। ठीक सै माँ, इब नू बता दे, दोपहर की रोटियां मैं के बणाऊं? तू न्यू कर, किमे सब्जी लिया अर आके न फिर बणा लिए रोटी। मैं के लेके आऊं? थम चले जाओ दुकान पे और ला दो सब्जी जो बनवानी है थमने। भाई, मैं दूध भी ले आऊंगी और फिर कोड़ भर सब्जी ले आऊंगी। तो माँ, के हो गया? इब्बे दोपहरा बहुत दूर पड़ा है, घर का काम निबेड़ लूं इतने में। ठीक सै, तो मैं दूध ले आऊं, आराम ती सब्जी ले आऊंगी। ठीक सै माँ। अच्छा। काजल। हाँ? के करण लाग रही है? बैठ जा बेबे। के करूँ थी, न्यू सोचूं, उठ लूँ, सारा दिन की पड़ी हूँ। तबीयत ठीक है जा? तबीयत ठीक कोनी जब तो। अच्छा, दवाई दुई ले? ले ली थी दवाई तो। क्या हो गया? किमे अचंभित सी लागे है। अरे, मेरे एक बात की भड़क हो रही है, एक मन करे है बता दूं और एक मन करे रहण दूं। ले, किसी चीज की तेरे भड़क होई और तू सोचे है उस बारे में बताऊं ना बताऊं, बेझिझक होकर बता, तेरी भाण सूं मैं। भाण है जदे तो सोचूं हूँ, और कोई होंदी तो इब लक्की कद की बता देंदी उसने तो। बता दे, के हो गया? नू कह के तू मन्ने खामखाई में डरावै हो रहा, बता दे बेबे। देख, मेरी बात ना गलत ना समझिए तू, मुझे कुछ ऐसा लग्या, मैं जदे तेरे तै कहण लाग रही हूँ। मन्ने नू लागे है जणा आर्यन किते गलत चल रहा है, मतलब किसे छोरी तै बात करे है। पागल है के बेबे तू? किसी बात करण लाग रही है? वो अर किसी और छोरी का ना देख ले, मतलब ए कोन्या। मेरे तै ए फुर्सत ना है उसने। बेरा कोनी, मन्ने तो शक होया, मन्ने जदे तेरे ती बताई है। उसका फोन ए कोनी कटदा, कदे देख लो कान कै 24 घंटे फोन लाग्या रहे है। बेबे, या बात तो मन्ने कदे महसूस ए ना हुई। अब वो इसा भी कर सके है, पर या कोई गलतफहमी भी तो हो सके है ना। जरूरी थोड़ी है अगर फोन पे बात करे है तो किसी छोरी गेल ए करता हो। के बेरा ऑफिस में तै जरूरी काम का फोन आ रहा हो या किसी रिलेटिव का फोन आ रहा हो, है ना? अपने मन ने किस तरह ही समझा ले, बस मैंने तो तेरे तै बताण की कोशिश करी है। देख ले बेबे, तेरा परिवार उजड़ जागा और कुछ कोनी। ठीक सै रजनी, मैं ध्यान रखूंगी। ये वो कित जा रहा है? ऊपर जा काम है। लड़ाई ना बधाइए और आराम तै पूछिए, ठीक है? ठीक। मैं रसोई का काम करूँ। हाँ, हाँ, उसे हिसाब तै करना है, जिस हिसाब तै मैंने बताई थी। के बात, आज मेरा चांद किमे उदास उदास सा लागे है? चांद की फिक्र की थी आपने? तो? आप तो तारां में उलझे पड़े हो। किसी बात करे भागवान, जो भी किमे है तू है मेरे खातर तो। तेरे तै ज्यादा जरूरी कुछ भी कोनी, मेरे खातर तो तू इम्पोर्टेंट है। अच्छा, फिर तो शायद मैं ही कुछ ज्यादा सोचूं हूँ। मतलब, के कहना चाहो तू? कुछ ना, मैं कुछ घणा ही सोच रही थी। आ जाओ नीचे, रोटी खा लियो। बेशरम होगी के कती ए, खुली छात सै। फिर के हो गया, तो अपनी लुगाई गैल भी फ्रैंक ना होऊं तो किसके गैल होऊंगा? फ्रैंक करूंगी तन्ने। छात पे आया ही मत कर, पहली बात तो। दिखा मत रहा तो। देख कितना काम करे सारा दिन। दो दो बहू आ रही है, इन पर काम कराया करने। बेटा, बहू सै ये, अर बेटी तै कम कोनी। अर फेर मैं करण लाग रही सूं, मेरे हाथ गोडे चाल रहे हैं तो कर ल्यूं हूँ भाई। अर ये के मन्ने टोकै हैं अक माँ तू काम कर ले, ना, मैं तो अपना मन मर्जी तै करूँ सूं। तो माँ, तू अपना आराम तै बैठ्या कर, तन्नै के जरूरत सै वा बता तू मन्नै। बेटा, मेरे भी हाथ पां चालते रहेंगे ना, तो कोई दिन मैं भी घोड़ा सी दिखूंगी। तू के माँ मानना है मेरी बात? आपकी क्या हो गया? एक बात बता, बहू तो ये इब 2 साल तै आई सै, उन तै पहले काम नहीं करूँ थी, अर इब काम करती रहूंगी ना, तो माँ, सारी उम्र का ठेका थोड़ी ले रख्या तन्नै। अच्छा बेटा, ठीक सै, तेरी बात मान ली। हाँ, तड़के तै अपना आराम तै रह्या कर बाबूजी की तरियां, ठीक है, नहा धोया कर, बढ़िया तरीके तै रह्या कर। अच्छा। हाँ, अर कहंदी हो तन्नै चाल सूट दिवा ल्यूं नए। सूट साट मेरे धोरै बहुत घणे हैं, पैसे बचाओ और दो चार प्लाट ले लेके न गेर दो, क्यों सूटां के ऊपर खराब करो रुपये बेटा थम। वा तो माँ तेरी बात ठीक सै, कोई बात तो कोनी। तन्नै बेरा है, तेरा बाप एकला कमाया करता और थम भी स्कूल में जाया करते और घर के भी खर्चे, और फिर भी बेटा मन्नै है ना किसे पै 2 रुपये ना मांगे, अपना घर तै खर्चा चलाया, बचाए मन्नै और बचाए होड़ मेरे काम आए। तू के माँ अपनी बात ऊपर आण देगी? ठीक कह रही सूं। और मेरी बात मान भी लोगे ना, तो बेटा धर धर भूलोगे रुपये। होगी जा री काजल? काजल भीतर सै, कर आराम कर लेण दे, कोई बात ना, मन्नै कही सै। मेरा तो ठाली ना बैठा रहा जाता, मेरा तो इसा जी करै है, जणी भाज भाज काम और भी करूँ, पड़ोसियां का भी कर आऊँ। देख, आगी उन्हें बात फिर। कितने समझा रहे हो, तेरे समझ में आवे कोनी। ठीक सै, तू एक काम कर, घेर में जाके भैंसां नै संभाल आ, दूध तो मैं काढ आई। ठीक सै माँ, मैं कर आऊंगा उनका ठाण बदली तो। अर दूध या हिसाब कर लिए, एक महीना तो ऊपर हो गया फालतू दूध जांदे जांदे। भाई, काजल लिख्या करै अर हिसाब कर लेवेंगे कितना हो गया दूध। रोज का 5 किलो दूध घाल्या करूँ और 5 किलो घर नै ले आऊँ सूं मैं। ठीक सै, तो चल मैं जाऊँ। हाँ, देख, औलाद कितनी अच्छी। मैं तो न्यू कहूँ, भगवान सबकी हो इसी औलाद जिसी मेरी है। न्यू कहा, माँ काम मत करया कर। काजल, ए काजल, देख, तू बहुत कहवै थी ना कि मन्नै तेरी बात पे यकीन कोनी। आज अपनी आंख तै जाके देख ले, किसे और तै फोन पे बात करण लाग रहा है वो, और छोरी है पक्का। पूरा विश्वास है तन्नै? विश्वास है, जदे कहण लाग रही हूँ ना, मन्नै के मिल जाएगा तुझे बड़। जाऊँ, आज तो दूध का दूध और पाणी का पाणी हो ही जावे। मैं तेरे तै एक बात कहूंगी, आर्यन की गलती ना काढ़िए। तुझे पता आजकल की छोरियां किसी होया करै, अगले नै धमकाइए। क्यों? तेरा अगले नै क्यों धमकाऊं? तो उसका के मतलब बणै है तेरे आदमी तै बात करण का? आदमी तो उसका के मतलब बणै है उससे बात करण का? मेन गलती तो म्हारे की है, जब म्हारा ही सिक्का खोटा हो तो दूसरा नै के कह दें हम जाके? बावली, आदमी जात इसी होया करै। मैं सुधारूंगी इस आदमी जात नै। हाँ, मन्नै जिस तरह कही उस तरह एडजस्ट कर लिया, मैं आ जाऊंगा यार। ठीक सै। काजल, अरे काजल, मेरी बात तो सुण ले। अरे काजल, सुण तो ले मेरी बात। अच्छा, पर यार इसमें मेरी भी तो गलती कोन्या। देख लिया ना, रजनी ए कह्या करती मेरे तै, वो फोन पर बात करे है, किसे तै बतलाण लाग रहा है, किसे और गेला चक्कर है, पर उसका भी कहना गलत कोनी था। वा भी अपनी भाण का घर उजड़ता बचावे थी। किसी भी बात पे एकदम इतना बड़ा रिएक्शन नहीं लेना चाहिए। और तन्नै मेरे पे भरोसा कोनी के काजल? तन्नै बेरा मैं तेरे तै कितना प्यार करूँ यार। यार भरोसा के करेगा, जो वा बताया करती, मन्नै वा ए चीज पाया करती। तू घरां चाल, मैं समझाऊंगा सबनै। आजा, आजा। माँ, बाबू, भाभी। के हो गया देवर? तमनै थोड़ी बहुत शर्म आवै है? मन्नै के कर दिया? जे आज इसका किमे हो जांदा तो? अरे किमे बात भी हुई होगी। बाबू, बात तो कुछ कोनी। जे आज इसका किमे हो जांदा ना, बात तो जद हो जांदी। तो कुछ क्यों पहेली बुझाण लाग रहा है? किमे बात हो बता दे। बाबू, भाभी नै या सिखा दी। सिखाई कोन्या श्याणा, उननै तो जो बात थी वो ही बताई थी। मैं बताऊंगी बाबू के बात थी। बात बस इतनी सी थी, ये किसी छोरी तै बात करया करते, अर जीजी नै नू लागी अक मेरा घर उजड़न लाग रहा है, इसनै मेरे तै बता दी। अर मन्नै ईब नू बेरा लाग्या अक थारी शादी की सालगिरह खातर कर राखी थी इननै वा प्लानिंग। उस किसे एजेंट तै बात करै थे, वा बिचौलिया थी, उसनै सारी प्लानिंग करी है, हॉल बुक करया है। पर चल बेटा, या तो किमे बात भी ना थी, अर जै या बात हो तो तू मेरे तै नहीं बता सके थी, इसनै उड़ै गाड़ देता मैं। अरे जीजी, मानू मेरी गलती है, मन्नै गलतफहमी होगी, लेकिन मन्नै तेरे तै कही थी, मखा देवर तै किमे ना कहिए, अगली नै समझा दिए कि फोन ना करै। ए जीजी, नू होया करे के? तन्ने तो कह दी, जरा सी लागी तेरी तो। मन्ने बेरा ना मेरे जी पे के बीती है, मेरे तो जो उस टाइम पे छो उठा, मन्ने वो काम कर दिया। अरे भाभी, तन्ने पूछनी चाहिए थी कम तै कम मेरे तै। देवर, होगी गलती मेरे पे। इनकी कोई गलती कोना। बेटी, जै तेरे किमे हो जाता तो म्हारा के रहा था? हम तो तेरी गैल्यां ही मर जाते। माँ, छोड़ो ये मरण मारण की बात है। मन्ने माफ कर दे। ए जीजी, न्यू ना कर। होगी गलती, मैं नहीं चाहूँ थी कि तेरा घर में इतनी बड़ी प्रॉब्लम आवे, बस। कल 20 तारीख है, सालगिरह आ गई माँ बाबू की। माँ, शॉपिंग करवा के ल्याऊंगी तन्ने। शॉपिंग, शॉपिंग नहीं। हाँ? माँ खातर कड़े भी बनवा राखे हैं। अगर आज ऐसा कुछ हो जाता ना, तो मैं अपना आप ने कदे माफ कोनी कर पाऊँ थी। अरे बाबू, तेरे खातर घड़ी बनवा राखी बढ़िया सोने की। देख बेटी, मेरे धोरै गरसणी अर जयमाला दोनों बहुआं का बाटा घाल दूंगी। माँ, एनिवर्सरी थारी, गिफ्ट हमने मिलेगा। फिर क्या हो गया, मेरी बालक सो थम और थमने दूंगी गिफ्ट मैं। ठीक सै। माँ बाबू का भी कुछ फर्ज हो है। फिर हम भी अपनी 25वीं एनिवर्सरी पर पहर लेंगे।